नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। कपड़ा दुकान अउ हार्डवेयर दुकान के ताला तोड़ के चोरी करोइया विधि ले संघर्षरत बालक ला पकड़े म मिलिस सफलता। थाना पामगढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां नाबालिग के कब्जा ले चोरी के दू नग टी शर्ट, तीन नग फुल शर्ट, नकदी 500 रुपया अउ घटना म प्रयुक्त लोहा के राड बरामद। आत्महत्या बर दुष्प्रेरण करोइया आठ आरोपी गिरफ्तार। नवागढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के विरुद्ध बीएनएस के तहत कार्रवाई। मृतक राजकुमार ला हाथ मुक्का ले लात घुसा ले मारपीट अउ तेरे जैसे आदमी को मर जाना चाहिए, क्यों नहीं मर जाता। मृतक अपन आप ला अपमानित करत हुए जहर के सेवन के मामला। शादी के झांसा दे के दैहिक शोषण करोइया आरोपी गिरफ्तार। मामला शिवरीनारायण पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के विरुद्ध धारा 376, 323, 506 के तहत कार्रवाई। आरोपी लक्ष्मी प्रसाद राही, पिता स्वर्गीय खीकराम राही, उम्र 34 साल, रहुइया तुस्मा, थाना शिवरीनारायण, जिला जांजगीर चांपा। महिला ले छेड़छाड़ करोइया आरोपी गिरफ्तार। थाना बलौदा पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के विरुद्ध बीएनएस के तहत कार्रवाई। मुलजिम सुरक्षा व्यवस्था ड्यूटी म भारी लापरवाही करोइया आरक्षक ला पुलिस अधीक्षक जांजगीर चांपा करिस निलंबित। आबकारी एक्ट के आरोपी करण गोस्वामी, रहुइया सोठी, थाना बम्हनीडीह, 5 अगस्त 2024 के आरोपी ल जेल वारंट ले जिला जेल खोखरा जांजगीर दाखिल के बेरा म आरोपी करण गोस्वामी आरक्षक ल चकमा देके फरार हो जाए ले ए कार्रवाई। 30 लीटर महुआ दारू के संग आरोपी गिरफ्तार। नवागढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी करण गोस्वामी, उम्र 22 साल, रहुइया सोठी, थाना बम्हनीडीह, जिला जांजगीर चांपा ला जेल दाखिल करिस। शादी के झांसा दे के दैहिक शोषण करोइया आरोपी गिरफ्तार। थाना पामगढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी अनिल सिंह राठौर, उम्र 26 साल, रहुइया धनेली, थाना पामगढ़, जिला जांजगीर चांपा ला न्यायिक रिमांड म जेल दाखिल। एयर गन ले फायर कर प्राण घातक हमला करोइया आरोपी गिरफ्तार, जिहां चांपा पुलिस के कार्रवाई, आरोपी के कब्जा ले घटना म प्रयुक्त एयर गन अउ छर्रा बरामद। आरोपी पिंटू थवैत, पिता रामलाल थवैत, उम्र 32 साल, रहुइया मंझली तालाब चांपा, जिला जांजगीर चांपा। बेलादुला के शासकीय प्राथमिक शाला स्कूल के छत के पलस्तर गिरे ले दू छात्रा जख्मी। घटना के बाद ले अब तक अतिरिक्त कक्षा म लगाए जावत हे लइका मन के पढ़ई के जगह बदलिस, पालक मन हे भारी नाराज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म कैबिनेट के बैठक बुधवार के। बैठक ला भारी अहम माने जावत हे, काबर कि राखी ले पहिली बैठक म विष्णुदेव साय के सरकार छत्तीसगढ़ के महिला मन ला राखी के तोहफा दे सकत हे, जेमा गैस सिलेंडर 500 रुपया म देहे के फैसला ले सकत हे सरकार। वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी साहू किसान स्कूल बहराडीह म स्वास्थ्य शिविर के आयोजन 7 अगस्त के होही। मंझनिया के 1 बजे ले संझा के 5 बजे तक, जेमा एक चिकित्सक के अलावा 11 लोगन मन के टीम अउ ग्रामीण चिकित्सक तैनात रही। श्री रामलला दर्शन सेती जिला के 34 भक्त मन अयोध्या धाम रवाना। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय राज्य के राम भक्त मन सेती निःशुल्क अयोध्या धाम दर्शन के विशेष ट्रेन ले रवाना। सक्ती कलेक्टर ला मिलिस जनदर्शन म कुल नौ आवेदन, सबो आवेदन के निराकरण करे सेती अधिकारी मन ला दिन हे निर्देश। जिला स्तरीय जन समस्या निवारण शिविर के आयोजन जैजेपुर के हसौद म 8 अगस्त के होही। आम जनता ला सरकार की योजना के फायदा दिलाए अउ समस्या के निराकरण करे सेती लगाए जावत हे ए शिविर। जाजंग म आयोजित पालक शिक्षक मेगा बैठक म शामिल होइन हे सक्ती कलेक्टर। जिला के सबो विकासखंड के 129 संकुल केंद्र म आयोजित पालक शिक्षक बैठक। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब।